गणेशाय नमः श्री गणेशाय नमः दस्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न सारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु पयः पृथिव्यां पयो खरीषो पयो दिव्यन्तरिक्षे पयो धाः पयस्पतिः प्रतिसः सन्तोमयं ॐ विष्णोधराटमसेव विष्णो स्नपत्रे सो विष्णो स्यूरसेव विष्णो ध्रुवोऽसि वैष्णवमसेव विष्णवे त्वा अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता आदित्या देवता मरुतो देवता विश्वेदेवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता ॐ जौः शान्ति अन्तरिक्षं शान्ति पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्मा शान्तिः सर्वगुण शान्ति शान्तिरेव शान्ति शामा मूर्ति खोलनी ॐ विश्वानि देवा सवितर्दूरे निपरा शुभा यद्भद्रं तन्ना शुभा इमा रुद्राय तवसि प्रपर्दिने क्षयद्विराय प्रभरा महे मतिः समसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन् नानातुरम् एतन्ते देवा सवितुर्यज्ञं प्राहुर्बृहस्पतये ब्रह्मणे तेन यज्ञमवते यज्ञं पतिं तेन मामव मनो ज्योतिर्जुषता राज्यस्य बृहस्पतिर्यज्ञमिमं तनो त्वरिष्ठं यज्ञकुं समिमं दधातो विश्वे देवा स इह मादयन्तामो प्रतिष्ठा नाम यज्ञो यत्रैते यज्ञेन यजन्ते सर्वमेव प्रतिष्ठितं भवति हरिः ओम गणेशादिमण्डलान्तर्गतभ्यो सुप्रतिष्ठो वरदो भवः।
शिवो हरि ओम एकदन्तं शूर्पकर्णकं गजवक्त्रं चतुर्भुजां पाशाङ्कुशधरं देवं मोदकान्वितं चकरैः रक्तपुष्पमहिमालां कण्ठे हस्ते परां शुभां भक्तानां वरदां सिद्धिं बुद्धिदां सेवितं सदा तथा च लक्षणालक्षिताभ्यां रक्षः लाभप्रदं सदा सिद्धि बुद्धिप्रदातारणं धर्माणां काममोक्षदां वहिर्दहानुरेन्द्राग्रैः संस्तुतो परमर्षिभिः ॐ भूर्भुवः स्वः हनुमन्ताय नमो नमः। नमस्कारं कुर्यात्, नमस्कार कर देंगे।